आगे न्यू बोल्या, फेर भी ना इतने रुपया के करेगी? न्यू बोली, करण के तो भतेरे काम सैं, पर वो काम कर पहले जो धर्म कहता है, जो तेरा कायदा कहता है। के करूं? तन्नै न्यू बता, मेरी माँ जंगल में मरी। न्यू बोल्या, उस कुटिया में जड़ै तू डट के आई है, उड़ै मरी। अर दाग भी जंगल में दिया? न्यू बोल्या, जमा जड़ै में दिया। के उसके फूल तन्नै गंगा जी भाए तेरी माँ के? ओ मुँह पाड़न बोल्या, फूल के अर गंगा के? क्यों, उन्नै न्यू बेरा नी गंगा बाजार का नाम सै, बिल्डिंग का नाम सै। न्यू बोल्या, गंगा के अर फूल के? न्यू बोली, बावळा, तू तो कती ए बावळा रह गया, तन्नै न्यू ना बेरा गंगा के। के गंगा तो अभी ना बताओ सै, गंगा जी के सै, क्यों सै, ये धरती पे क्यों आई है, अर हमनै गंगा जी चालणा सै। उसकी माँ के फूल ठवा के अर गंगा जी के चाल पड़ी, राह में गंगा के बारे में बताती चाल रही है। ए जी ब्रह्म रूप भगवान जोत से ओ वा निकली गंगे माई थी। इस मृत लोक में वा इंसानों की गति करण नै आई थी। ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। ओ मृत लोक में इंसानों की गति करण नै, ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। और मृत लोक में इंसानों की गति करण नै आई। मृत लोक में इंसानों की गति करण नै आई थी। पौराणिक दृष्टि है, वो आपके मध्य में बताना चाहूंगा थोड़ा सा। सूर्य वंश है जिसमें राजा सगड़ हुए। भगवान राम का ही वंश है ये सूर्य वंश, जिसमें राजा सगड़ भी हुए हैं, जिसमें भागीरथ का जन्म हुआ है। गंगा लेणिया भी भगवान राम के ही वंशज थे। और राजा हरिश्चंद्र का जन्म भी सूर्य वंश में, ये भी भगवान राम के पूर्वज ही थे। सूर्य वंश में राजा सगड़ जिसके 60,000 छोरे, 10, 12, 15 हो जाए, वो किते किते पांद रहे हैं। फौज न्यारी, 60,000 छोरे न्यारे। अश्वमेघ यज्ञ करवा के और घोड़ा छोड़ दिया और तांबे के अक्षरों से चुनौती लिखवा दी, भाई घोड़ा सारी पृथ्वी पे घूमेगा, या तो सगड़ की अधीनता स्वीकार हो या युद्ध स्वीकार हो। जो चुनौती पढ़े था उसका दस्ता भारी था, सब टलते दूर दूर ते लिकड़े थे। लेख न्यू कहे, इंद्र ने देख्या नी, इंद्र के समझ में न्यू आई, भाई न्यू तो सगड़ ने कोई नहीं हरा सकता भाई। इसने युद्ध में तो कोई हरा ही नहीं सकता। हाँ, कोई तपस्वी इसका मठ मार सके सै, कोई तपस्वी इसका बेड़ा गर्क कर सके सै। कपिल मुनि भजन में बैठा था, इंद्र ने घोड़ा पकड़कर कपिल मुनि के आश्रम का बाहर बांध दिया। जब पाँच सात रोज बीत गए, छोरे ने बोले, "रे मूछां ने पहनाए खड़े रहो, के लिकड़िया वो घोड़ा तो बांध लिया, थारा ये गाला किसने?" उस घोड़े की तलाश में 60,000 पुत्र फौज लेके तलाश में चल पड़े। जाके देख्या एक ऋषि तपस्या में है, अर आश्रम के बाहर घोड़ा बंध रहा सै या गाला। वे देख के मजाक करने लगे, "देखो रे मोड्डे की हिम्मत, रे मोड्डा करड़ाई बुला रहा, रे सगड़ का घोड़ा बांधे ने बेरा ए कोन्या।" अर भजन करते कपिल मुनि की कमर में लात मार देते हैं। अरे वो भजन टूट गया। क्रोधित कपिल मुनि ने जिधर भी दृष्टि डाली, सारी फौज फूंक दी, सारा परिवार फूंक दिया। 15-20 रोज हो गए, ना घोड़े की खबर ना कुणबे की। सगड़ का पोता अंशुमान अपने परिवार की खोज में आ गया। आके देखो सब के भस्म होया पड़्या। हे परमात्मा, फूट कर रो पड़्या। न्यू बोला, क्यूकर मुक्ति होगी ऋषि के श्राप से नष्ट हुए। वहां अंशुमान की मुलाकात गरुड़ से हुई है सज्जनों। आज भी कोई माणस मरे है तो गरुड़ बचवाओ है। क्यों? क्योंकि गरुड़ ने मुक्ति का रास्ता बताया था। गरुड़ ने बोला, "भाई रो मत, इनकी मुक्ति हो जाएगी, आत्मा नहीं भटकेगी। एक काम करना पड़ेगा।" के करना पड़ेगा? बोले, "इनके फूल, इनकी अस्थियां गंगा जी में प्रवाहित करनी पड़ेंगी।" और जब तक गंगा धरती पर नहीं थी, उन्हें बोला, "भाई गंगा के?" बोले, भाई देवलोक में बहने वाली देवताओं की नदी है, उसमें, उस जल में ये फूल बा दिए जां तो आत्मा शांत हो जा, भटके नहीं। न्यू बोल्या, इनके फूल ठा के मैं देवलोक में क्यूकर लिए जां भाई? न्यू बोल्या, फूल देवलोक में नहीं जां, गंगा धरती पै आवै। क्यूकर आवै? भजन करने से आवै, अपने पुरखों की आत्मा की शांति के लिए। उसी दिन से सूर्यवंश गंगा माँ को मृतलोक में ल्याणे के लिए उपासना में, आराधना में, भजन में बैठ जाता है। इस गंगा नै ल्यावण खातिर बड़े बड़े रे तप करगे, ऋषि मुनि सन्यासी योगी जतन करते करते मरगे। 32,000 वर्ष तक पोते अंशुमान भी तप करगे। अंशुमान के पैदा होए प्रतापी दलीप नाम, 35,000 वर्ष तक गंगा ल्याणे में जो करगे काम, फेर पोते भागीरथ को सौंप मरे इंतजाम। पांचवीं पीढ़ी में भागीरथ आता है, वो भी अपने परिवार के रिवाज निभाता है, वो भी गंगा को मृतलोक में ल्याणे के लिए। उनका न्यू था, जब ताईं गंगा नहीं आवै, पीढ़ी दर पीढ़ी हमने भजन ही करना है। तो कहते हैं, राजपाट छोड़ दिया, करने लगे तप घोर। 1000 वर्ष तक तपे, चिंता ना थी मन में और। मृतलोक में ल्याऊं गंगा, लाया एडी चोटी जोर। फिर ब्रह्मा जी प्रसन्न हो गए, मुंह मांग्या दिया वरदान। बोल्या, गंगा जी भी आ जाएगी, पर पहले करो शिव का मान। शिव के बिना इस धरती पे कोए डाटणिया ना बलवान। ब्रह्मा जी न्यू बोल्या, क्यों बैठे हो? घणे दिन हो गए, के बात सै? न्यू बोल्या, महाराज, गंगा के लिए बैठे। न्यू बोल्या, गंगा अगर एक धारा भी छोड़ेगी नी, सारी पृथ्वी बह जाएगी, कौन डाटेगा? अगर गंगा को ल्याणा तो पहले शंकर को राजी करो। शंकर बोले, आओ, आओ, धरती ऊपर उतरो गंग। गंगा थी गुमान भरी, करने लगी सबको तंग। एक बार ऐसा लाग्या जणू शंकर नै भी बहा ले ज्या संग। क्यों? क्योंकि मूसलधार बरसण लागी, शिव शंकर नै डाट्या गात। बिंदुसार हिमालय पर छोड़ दे धार सात, तीन धार पूरब कानी, तीन पश्चिम कानी जात, तीन पूरब की तरफ, तीन पश्चिम की तरफ, एक धारा वचनों में बंधी अर वा भागीरथ के पीछे पीछे चली है। ऐ सज्जनो, पर जब देवता लोग न्यू कहते, गंगा, तेरे को मृतलोक में जाणा पड़ेगा, अर वा हाथ जोड़े खड़ी थी, न्यू बोली, महाराज, मैं जांगी नहीं। क्यों? अरे वहां पापी लोग रहते हैं। इब न्यू नहीं कहते, गंगा में नहाए तो बोले पाप कटे हैं। वो ऐसा जल है, उसमें जो जिस प्रवृत्ति का आदमी उसमें स्नान करे है, उसका समावेश उसके गुणों का, वा धोवै है, न्यू थोड़ा जिक्र है, पुराण में लिख्या है। तो वा न्यू बोली, महाराज, मैं मैली हो जाऊंगी, ये पापी लोग नहांगे, रोज नहांगे। न्यू बोले, गंगा, नहीं होगी मैली, पापी नहांगे तो वे भी नहांगे जो दिन रात पल पल हर सांस जो मेरा भजन करते हैं, वे भी तो नहांगे। इसलिए गंगा स्नान का महत्व होता है। तपस्वी ऋषि चाहे कंदराओं में, पहाड़ों में, गुफाओं में, हिमालय पर कहीं भी हो, गंगा स्नान पर सारे नाग्ये के बाबे सब लिकड़ आवैं हैं। पहली कली में क्या वृत्तांत है, क्या जगह? ओए एक दिन गंगा हरि से बोली। एक दिन गंगा अरे हरि से बोली। अपने मन में घबरा के, मृतलोक में पापी बंदे भार चढ़ावें आ आके। ओए भगवान बोले गंगा जी से, सबका दुख मेटो जाके। तेरा भी भार उतारेंगे ये तो ऋषि महात्मा नहा नहा के। अरे तेरा भी भार उतारेंगे ये ऋषि महात्मा नहा नहा के। जब भागीरथ की करणी से, भागीरथ की करणी से, जब मोक्ष कुटी मन्नै पाई थी। ओ मृतलोक में इन साधों की गति करण नै, ओ ब्रह्मरूप भगवान ज्योत निकली गंगे बाई थी। और मृतलोक में इन साधों की, ओ गति करण नै आई थी। मृतलोक में इन साधों की गति करण नै। कली आगी दूसरी। विधायक जी, आपकी आगी। दादा न्यू कहे, ना दारू प्याए तो बनता नेता, ना रपिये बांटे तो बनता। न्यू बोल्या, और? जिसके दिल में दया का भाव हो वो धर्म करे, जो धर्म करे वो राजा बने, जो राजा बने वो नीतियां बनावे, वे नीतियां तय करें, इस राजा को नरक मिले या मोक्ष मिले। दूसरी कली में राजा बनने का फार्मूला दे रखा है, क्या कहा है? ओए पैसा धेला। और पैसा धेला। मैल हाथ का। पैसा धेला, मैल हाथ का। खर्च करण नै फकतिया। दया धर्म पुण्य दान करण हाथ ना चाहिए सख्त पिया। रे दया से धर्म, धर्म से रे राजा, राज से नीति तख्त पिया। चलो चलें श्री गंगा नहाणे, लिकड़्या जा सै तख्त पिया। चलो चलें श्री गंगा नहाणे, लिकड़्या जा सै तख्त पिया। फिर इस ओडे, इस ओडे मेरे दर्शन हो जा। इस ओडे दर्शन हो जा। कदे गंगा जी ना नहाई थी। अरे मृत लोक में इंसानों की गति करण, ओ, ब्रह्म रूप भगवान जो से निकली गंगे माई थी। अरे मृत लोक में इंसानों की गति करण, ओ, गति करण में आई। पैसा धेला मैल हाथ का, खर्च करण नै फकत पिया। दया धर्म पुण्य दान करण नै हाथ ना चाहिए सख्त पिया। दया से धर्म, धर्म से राजा, राज से नीति तख्त पिया। अर चलो चलें श्री गंगा नहाणे, लिकड़्या जा सै बख्त पिया। अर इस ओडे मेरे दर्शन हो ज्या, मैं गंगा जी ना नहाई थी, अर मृत लोक में इंसानों की गति करण आई थी। आदरणीय बुजुर्ग भी हैं प्रधान जी और परिवार की तरफ से भी पगड़ी और 500 रुपये से मान सम्मान किया और किया गया, बार बार धन्यवाद, प्रणाम, धन्यवाद, हरिओम। महाराज, देख वा जगह देखा, कौन सी जड़ै तन्नै तेरी माँ का अंतिम संस्कार करया है। वो मेरे लिए देवी से कम नहीं है जिसने मेरे सुहाग को जन्म दिया है। तू मेरी सुन के। ओ जहाँ मेरी सासू भस्म हुई थी। जहाँ मेरी सासू भस्म हुई थी। वो पिया कौन सी धरणी है? फूल उठाओ, चलो गंगा जी, हृदय यही सुमरनी है। फिर दान पुण्य बिन पार हुआ ना, रस्ते में बैतरणी है। गंगे मैया, इस दुनिया में जन्म पवित्र करनी है। गंगे मैया, इस दुनिया में ओ जन्म पवित्र करनी है। मेरी सासू भी तीरथ के तुल्य। सासू भी तीरथ के तुल्य। या जिन तेरी मूरत जाई थी। मृत लोक में इंसानों की गति करण नै, ओ, ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। ओ, मृत लोक में इंसानों की गति करण आई। ओ, मृत लोक में इंसानों की गति करण नै आई। ओ, ओ, आ। माणस धरती पै आवै सै भाई, अपणा कन उघाड़ा आवै सै जमा। वो कच्छा पर आगे भी नहीं खंदाता है। अर मर रहे है जब भी न्यू कहे, कफन नै भी न्यू कहेंगे, घणा मोटा मत गेरियो, ना फूकण नहीं देगा। जा सै जब भी उघाड़ा ए जा सै। आवै सै जब नगन उघाड़ा आवै सै, अर जा सै जब नगन उघाड़ा जा सै, इसका मतलब माया मिले सै आड़ै आए पाछै। वा मिले सै भाई बरतण खातर। जिसके घर में सबका साझा हो सै नी, उसका कोई काम रुकता भी नहीं है। सबका साझा क्यूकर सै? देख, हूँ तो करता कोनी माणस है, के माड़ी बहुत दुख तकलीफ आ जा नी, फेर ये चाची ताई बुआ भाणी ये घणी घरे आ रही हैं, खड़ी हो पाटण स्याणे। हाँ दादा, हाँ दादा, स्याणे धोरै देख, अरे दे म्हारे बबलू का बाबू बीमार पड़्या है। म्हारे तो भैंस नै काचड़ू गेर दिया, गां नै भी लात मार दी, जमा सत्यानाश, क्यां में बरकत नहीं है, के करां? आज कागज पेन पर लिख लियो, जो इस तै न्यारी बात हो तो मन्नै बता दियो, फोन करके बता दियो। आड़ै बैठ्या ये बात सै, के कहेगा, वो न्यू कहेगा, भाई देख, जो बीमार सै नी बीमार, उसके बराबर का सतनजा ले ल्यो, पक्षियां नै गेर्या करो। अर के न्यू कहा, भाई खागड़ झोटे नै वो बणा ल्यो, दलिया चणे का बणा ल्यो अर खागड़ झोटे नै जमाओ। के न्यू कहा, भाई हरया चारा ले ल्यो, गौ माता नै जमाओ। के न्यू कहा, तेल में चोपड़ ल्यो रोटी नै, अर शनिचर नै काले कुत्ते नै जमाओ। के न्यू कहा, गोले का सिर काट ल्यो, खांड घी भर के कीड़ नाल नै जमाओ। कह सै नी ये बात, और तो क्या नहीं। अच्छा, चेतन हो जाओ, पढ़्या लिख्या हिंदुस्तान है, हिसाब लाओ, वो के कहे है। वो न्यू कहे सै, धर्म करया करो। उसके कहे तो माणस कर दे सै, करता कोन्या। जिस घर में ये काम रोज होते हैं, उड़ै संकट नहीं ठहरते। अर जिसकै नहीं संकट आ रहे हों, वो तड़के तै ये काम शुरू कर दियो, संकट भाज्या थे आ जा तो मन्नै बता दियो। सिर्फ इतना ही काम करने से के कहे? गुरु मान सिंह, हट! गुरु मान सिंह। सब दुख कट ज्या। गुरु मान सिंह, दुख कट ज्या। ईश्वर का गुण गाने से। लख्मीचंद के दाग धोए जा गंगा जी में नहाने से। जोड़ जोड़े धन करे जमी में, जाते चले जमाने से। चलो पिया श्री गंगा जी के करें दर्शन इसी बहाने से। चलो पिया श्री गंगा जी, अरे करो दर्शन इसी बहाने से। ये तो ऋषि महात्मा कहते आवें। ऋषि महात्मा कहते आवें। के दुख की धर्म दवाई थी। अरे मृत लोक इंसानों की गति करनी। ओ, धर्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। मृत लोक में इंसानों की गति करने आई। मृत लोक में इंसानों की